अरे तो छोरी का ए फोन आया होगा, ऑफिस में काम करूँ उड़ै तो क्लाइंट हैं ये। तो एक मिनट, तू तड़ाक करके बात क्यों कर रहे थे? थारी लुगाई लागे है। हरियाणा है यो, इसमें न्यू ही करया करें, कोई स्पेशल आप कोनी ना। एक बात बताओ, उस कंपनी के मैनेजर कोनी थम, जो थारे नीचे जो काम करे वे छोरी फोन करती होंगी थारे कने। कोई मैनेजर का ही फोन होगा, तो मैनेजर तै तू तड़ाक करके बात करोगे? अरे तो क्या हो गया, नॉर्मल हमारी उड़ै। मन्ने चलत्तर ठीक ना लागते। और कंपनी का काम कंपनी तक सीमित रखा करो, घर ना आके ना उखाड़्या करो। अच्छा, इब जो काम रह गया है, वो घर ना आके ना पूछूं उन पे, बाद में मेरे ऊपर ये तो, इब तू वकील बनेगी के, तहकीकात करेगी सारी? नू हाथ में तै फोन किस तरह खोस लिया थमने? आच्छे जूं खोस लिया। अरे दिमाग में ना गंद भर रखा है ना, काढ दे। गंद थमने भरवा रखा है, मन्ने कोनी भर रखा। देख, अजीब बात करे है। नू मेरे कन फोन आने लग जाएंगे ना, उस दिन बेरा पटेगा थमने। ये काम और कर दे, तै लाग जा किते नौकरी। ठीक सै, दिमाग खराब ना करो इब। मैं दिमाग खराब करूँ हूँ? दिमाग खराब ए है यो। क्यों, किसे छोरी के फोन आवे? तो अगले नू कह दूं, मेरे धोरै फोन ना करया करो। फिर? और फिर खाणा की बूझण की के मतलब थी? थम खुआ के आओगे के उसतै रोटी? अरे तो पहली फोन करया था, जिद नू कह दी खाणा खाऊं हूँ। इब दोबारा फोन करके पूछिए खा लिया के, वो रह रहा काम वो भेज देगी। मन्ने ये चलत्तर पसंद कोनी, और आगे तो होने भी ना चाहिए। ठीक सै, तेरे चलत्तर। हाँ, इब उठ के चले जियो, जवाब तो है कोनी बातां के। तो के जवाब दूं? यो माथा मारण खातर कोन रहा मारा दो। जवाब क्यों ना दोगे? अपना कंपनी का काम उड़े तक ही सीमित रखा करो, घर ना आए पीछे किसी का फोन नहीं आना चाहिए। हाँ, तो ठीक सै, अगर घणा काम होगा ना तो उड़े रुक जाया करूंगा। हाँ, रुक जाया करो बेशक तै, उड़े ले लो कमरा। ले लूंगा। और कोई है ना, उसने भी गैल रख लियो। घुर्रे काढ काढ देखण की जरूरत कोनी मेरे कानी, गलती कोनी कर रखी मैंने कोई। ये आवाज आने लग रही भीतर जोर जोर से बहू की। मन्ने के बेरा, के बात हो रही है? तो शांति तो कोन रह सके घर में। यो आ गया, समझा दो। हाँ भाई, के रोला मचा रखा है भीतर? दूर तक आवाज जा है। हाँ तो बाबू मेरी सुन ले बे, किम्मे रोला कोनी ने। बोले फलानी छोरी के तेरे धोरै फोन क्यों आया है, कंपनी में तै फोन क्यों आया है? तो क्यों आवें भाई, ठीक है बहू तो। तो बता देगा किसके आवें, के बात होगी? वो छोरी के फोन का इस धोरै के काम है? तो कंपनी में लाग रहा, आ भी जा, के दिक्कत है? सारी छोरी लाग रही है इसी। अगली तो काम दे रखा था मन्ने। अच्छा। 2 दिन छुट्टी पे कोन था के? अच्छा, अच्छा। तो उसे खातर है, पूरा हो गया, मैं भी कर लूं बीच में, पूरा होया कि ना होया है, इब हो गया। तो बोड़िया ने कित सुन ली आवाज? उड़ै ही बैठी थी। कट्ठे काम करे है, छोरी का फोन आ भी जा, इसमें कोई बड़ी बात ना है। उसने भी समझना चाहिए, पढ़ी लिखी सै वा। तो वो तो काम करनी है, आ भी जा भाई, आदमी होते, और तो उसका के मतलब है इसका? उसका कोनी या बात समझ में आंदी। इब तू बाजार में जा रहा है, मेरी ताई बाला आंदी हो, उसने सामान दे देता, घर ने दे जा, और मेरी माँ इस बात पर कलेश करे, अक तू वा बाला क्यों लेके आई म्हारे घर ने? अरे तो फजूल की लड़ाई होगी फिर बेमतलब की। तो फजूल की ये करे है। या ये बात सै और के। ओए ने समझाइए बहू ने, नु ठीक अच्छी बात ना है, काम करण जा है, कोई उड़े डांस करण कोन जांदा। उसने समझना चाहिए। अर धणी बीर की बात सै, मैं के बोलूं बीच में? अरे समझाण का फर्ज है, अगली के के रखे बहम जानदा हो। जे इसा होता नु कहे, तो या पाती थोड़ी उरे, हैं? अरे इसकी पसंद का ही ब्याह करती फिर मैं। औरत ने है ना, गलतफहमी जल्दी होया करे, आदमी फिर भी काढ दिया करे मन ते। या शक की बीमारी ना, किसे दवाई ते भी ना हटे। बहुत भुंडी बीमारी हो है या। तो समझा दे माँ उसने जाके ने, नहीं खामखा का मेरे पर खा लेगी, फिर अपना घर ना बैठेगी, फिर थम नू कहोगे यो के करया। ना भाई, हाथ नहीं उठाया करते औरत पे। अरे तू क्यां तै कलेश करे, रहन दे, मैं आप समझा दूंगी उसने। तो खड़ी हो ले माँ, और कद करेगी फिर? अरे बेटा, नू कहा करे, लुगाई के मार दिया, भीत के मार दिया, अपना हाथ ना ठा दिए। इसे लक्षण रहे तो ठाणा पड़ेगा बाबू। समझा देगी तेरी माँ। बस रहन दे इन बातां ने, मैं ही समझाऊं जाके ने। बस जिद्दे मैं घर में कोन रहा करूं, कलेश तै डरदा तो उड़े चला जाऊं। भाई के बताऊं, म्हारे टेम में तो ये चीज थी कोनी। आजकल लुगाई देख ले, बैंक में चला जा तो लुगाई, दुकान पे चला जा तो लुगाई, फैक्ट्री में चला जा तो लुगाई। के जुल्म हो गया यार, आदमी कमाया करते पहले और औरत घर की बानी होया करती। इब तो भाई औरत तो होगी सब की में। तो थारा टेम में बाबू बांध के राख्या करदे, इब इन्ने चाहिए आजादी। अरे बेटा, वा बात तो ठीक सै, इतनी आजादी भी ठीक कोनी होंदी। तो ठीक है बाबू, तू बैठा रह, मैं तो जाके आऊंगा एक बार काम। ठीक सै, जाया। और नई रागड़ ना जगा दियो भाई किमे घर में, खामखा लोग तमाशा देखेंगे। फोन भी हाथ में तै खोस लिया, यो कोई मतलब होया? मैडम का ही फोन था तो मेरे ती क्यों ना दिखाया? बेरा ना के गड़बड़ चाल रही है। आए बहू। हाँ। क्यां तै कलेश कर राख्या घर में तन्ने? माँ, के कलेश कर राख्या है, तन्ने ना बेरा उरे के चाल रहा है। के चाल गया? फोन पे तो बात होई होंगी छोरी तै। तो माँ, तरीके तै होया करे बात। जे कंपनी की छोरी है ना अर मैडम का फोन है तो नू बात होया करे, हाँ मैडम जी बताओ जी, बिना बोल्या ना करे। एक तो तू तड़ाक तै बात करण लाग रहा, ऊपर तै उस तै बूझे है, आपने खाणा खा लिया, नहीं खा लिया? इनने के मतलब है, चाहे खाणा खाया हो चाहे ना खाया हो। फेर तू समझ्या कर, हाँ हूँ हकारा में बात करनी, क्यों, के तरीका होया यो? बेटी, तू पढ़ी लिखी है, क्यों अनपढ़ां जिसी बात करे है? कट्ठे काम करे हैं। माँ, आपस में विचार मिल रहे हैं तो पूछ लिया तो के बात होगी? माँ, मैं पढ़ी लिखी हूँ, जद तरीके की बात कर रही हूँ कि बात तरीके तै करनी चाहिए। जब वा मैडम थी तो उस तै जी लगा के बात करना चाहिए। यो कौन सा मतलब होया? मैडम उस तै बड़ी अफसर थोड़ी है, और ऊं भी छोरियां ने कह दे हैं मैडम, और के कहवे बहन जी, आजकल ये थोड़ी चाले तो मैडम कह के तो बात कोन कर रहे थे, तो तू तड़ाक तै बात कर रहे थे। हाँ, तू के कर रही है, तू न्यू, तू न्यू। तो मैं तने के बताऊं, तने विश्वास कोनी के दीपक पे? माँ, बात या कोनी। और फिर ठीक सै, चलो, मैडम का फोन था, जब मन्ने फोन ठा लिया हाथ में, तो हाथ में तै फोन क्यों खोस्या फिर? तेरा हाथ में तै फोन खोस लिया? हाँ, या तो गलत बात है ना इनकी। हाँ, या बात तो गलत है। फिर जब मैं देख लूँ तो क्या हो जा? सही बात कह है। ना अपने फोन का मेरे ती पासवर्ड बता दे, ना किमे और। हाँ, जब इसी कोई बात है कोन तो अपना छोड़ दे खुला फोन, के बात है, ले चेक कर ले, इसने भी नू कहना चाहिए। पर माँ, इतना भरोसा मैं ना कर सकती। खैर, तू चिंता ना करे। माँ, चिंता क्यों ना करूँ? मेरे ती एक बात बताओ, जो गैल ब्याह के आ जाए ना, जो लुगाई जिनके बीच में आपस में प्यार रहे, वा लुगाई आपका आदमी ने छूण आली हवा की भी दुश्मन हो है, तो दूसरी लुगाई ने तो क्यूकर बर्दाश्त कर लेगी? कती भी कोनी हो बर्दाश्त तो। और सुन मेरी बात, तेरे गैल ब्याह कर रख्या है उसने, ठीक? तेरे तै ज्यादा यो ब्याह किसे मजबूरी में तो नहीं कर दिया थमने? मजबूरी में क्यों करांगे? पागल हो रही है तू। पसंद आई थी इसके, इसने हाँ करी थी, जब भी कही थी हमने, ठीक है भाई, हम तो कर देंगे इब। हैं? तेरे में के कमी है? कोई कमी कोनी, बता। यो बाहर क्यों जाएगा? क्यों मारेगा बाहर ने मुंह? और रही फोन की बात, कह देंगे इसने, भाई दे दिया कर फोन, दिखा दिया कर, जे इसी कोई बात ना है तो। यही तो बात है माँ, मेरे तै फोन क्यों ना दिखाते? और फिर माँ, इनका स्वभाव भी इसा कोनी कि हंसी मजाक करते हो। उड़े जावे मेरे घर ने, मेरी भाणा गेल्या तो कती भी नहीं बतलावे। यो तो सही सा, घणा मजाक ना करे, सीरियस तो फिर नू बाहर की छोरियां तै किस तरह बात कर ले हैं? ठीक है, इकट्ठे काम करे हैं मखा ले भी, एक दूसरे के विचार मिले हैं तो कर ले हैं बात। चल ठीक सै माँ, मैं थोड़ी बार आराम कर लूँ। बेटी, रोज का कलेश अच्छा कोनी होनो। ठीक, तू भी समझा कर, एक आधी बार कर दिया कर साइड में। ठीक सै माँ। हाँ। पर थम उनका घणा साथ ना दो, समझाया करो बल्कि। साथ कोनी देते, समझा दूंगी मैं। हाँ, बेफिक्र रह। चाय बना दे दो घूंट। हाँ माँ, बना। ले, माँ ने भी गलत लागी या बात कि हाथ में तै फोन क्यों खोस्या। जे इतना ही साफ रूस था तो फोन ने खुला राख कर। इसी के तावळ थी जो ना रहा गया, कल ऑफिस में आवर ने। बात तो इब्बे बताण की है भाई, मेरे खातर रिश्ता देखण लाग रहा है। ठीक है, नु बोला दो चार दिन में वे आवैंगे, घर ने रहिए। तो इसी के तावळ उनने? तावळ के, नु कह तेरी एज घणी होगी, ब्याह देंगे तो म्हारी भी ने फराम हो जाएंगे हम भी। 50-60 साल की होगी इतने, इतनी तावळ लाग रही। मेरे तावळ थोड़ी ना लाग रही, जब भी मन्ने तो बताई होगी, मेरे माँ बाबू करवाण लाग रहे हैं। अरे तो घर क्यां ने हैंडल कोनी कर सकदी के? यार मैं क्या तरह हैंडल कर लूँ, तू खुद बता। मैं हैंडल करण ला रहा, मैं तो शादीशुदा हूँ जिसमें। तो यार ब्याह तेरो होगो, ब्याह तो मेरो भी होणो है। माँ बाप कुआरा थोड़ी ना रखेंगे मन्ने। तो मैंने तेरे तै कह कोन राखी, मैं कहा आपां करां शादी। वा चीज तेरा सबर कोनी के? तेरी बहू अर? बहू तलाक दे दूंगा उसने तो मैं। तलाक दे बस। वो तो मैंने नू कर लिया था घर क्यां की मर्जी तै। तो 2 साल हो गया अपना रिलेशन ने यार, कितना डांटूं ने मैं? 2-4 महीना और काढ ले, फिर तलाक दे दूंगा मैं उसने। एक बात बताओ, तम तो तलाक दे दोगा, और अगली ने तलाक ना दिया जा धर? अरे ना, क्यों ना देगी? क्यों ना इब तो शक करण लागी है, आगे आगे और टॉर्चर हो जाएगी, फिर खुद ए नू कह दे मन्ने कोन रहना इसके। ठीक है, देख लियो वो, पर जल्दी करियो। तै घणी टेंशन ना लेवे, इब घर ना जा, नहीं वे नू सोचते होंगे तो के छोड़ दियो रास्ता में। तो छोड़ दूंगा तो लेके भी आया था। खामखा की टेंशन भरी रास्ता में। आराम से। खींच ले ना, मैं खिंचवाया भी। ए, मेरे पे खिंचवाओगा? थोड़ा बहुत साथ देना सीख ले मेरा, घणा ए काम करना है तने। ठीक सै, बैठूं? बैठे है उनके, कौन बैठा है? एने कर ले, बैठो ही। बैठ ले। देख लिया कोई आड़ै, मेरा और घर उजड़वा दे, तो टाइम तो पहले 5 महीने और रह रहे हैं। ढंग तै पकड़ ले, शर्म आओगी। शर्म कोनी आती। तो फिर शर्माया ना कर, और किस तै शर्माओगी? थारे तै शर्माऊंगी तो हो लिए बेड़े। हाँ, हो लिए बेड़े। के बोल रहा तू? जूते लेके आइए मेरे। अरे निकल रहा हूँ, 5 मिनट। ना मिल रहे मन्ने तो, किधर हैं? अरे उड़ै ही रखे थे अलमारी में, 1 मिनट रुकना। मैं बड़ जाऊँ इसके। अरे निकल रहा हूँ, सबर कर ले, बोल रही तब से। किस तै बतावै है निकल रहा हूँ? अरे साथ में जाओगी, बताई कोनी थी के? क्यों? अगली रास्ता कोनी जानती है, अगली के पां कोनी, कंधे पे बिठा के ले जाओगा? स्कूटी पे बिठा के ले जाऊंगा। क्यों? के जरूरी है? कोई जरूरत कोनी किसे ने लेके जाण की। और फिर के कहे, आ रहा हूँ यार। यार किस नाम की लागी तेरी वा? अरे नू ही बोल्या करें। क्यों बोल्या करें नू? इज्जत तै बात कोनी करनी आंदी किसे तै? तेरे दिमाग में जो गंद लिकड़ै कोनी के? ना, गंद मेरे दिमाग में कोनी, तेरे भीतर लाम है। माँ, बस, आज तोड़ ए करना मन्ने इस बात का, मन्ने ना रहना है तेरी गेल्या, तू अपने यारां गेल्या रह। किसी बात करै तै? के बात होगी फिर? माँ, फोन के ऊपर बेरा के कहण लाग रहा है, अब थोड़ी बार रुक जा यार, इब्बे निकलूं हूँ। किस तै बात करे यार, यार कह के? अरे किस तै बात करे, बता दे नी इसने। ए माँ, नू ए बोल्या जाया करे। अच्छा, फिर तो मैं भी बोलण लाग जाऊं यार, घणे देवर हैं अड़ोस पड़ोस के, सब ने यार यार कह के बोलूं। घणी बोलण लाग रही है। क्यों? इब छो क्यां तै आया है? देख लिया माँ, मन्ने छो कोनी आता के? सही कह है वो। अरे तेरा झगड़ा किस बात पे हो रहा है? वा पुराणी बात है। कितनी बार समझा लिया, तेरे समझ में कोनी आया, क्यों कोनी आया तेरे धोरै? बाबू, यार यार कह के बात करे है, कुण सा मतलब होया? कितने यार बना रखे थे? कोई लुगाई बर्दाश्त कोनी करे इस तरह की बात, समझ गया? माँ, मन्ने ना बेरा, मैं अपने घर क्यां ती बात कर लूंगी और मन्ने तलाक चाहिए। किसी बात करे प्रिया तै? ठीक हूँ, ये रोज रोज की लड़ाई झगड़े मेरे तै कोनी बर्दाश्त होंदे। तो ठीक है, मैं ऑफिस ए कोनी जांदा 5-4 दिन। फिर 5-4 दिन में क्या हो जाएगा? सुधर जाएगा? आदत छोड़ देगा अपनी? अरे तो तेरे धोरै रहूंगा, मेरा फोन भी तैं राख लिए। रहन दे, इतना साफरूस कोनी तू। खोल ले ना फोन ने, अपना फैक्ट्री में काम करे, उड़ै खोल ले। क्यों ना खोले? खोल, और इसके आगे बात करया कर, किस तै दिखाया कर, किस तै बात करे तू? मेरे आगे भी तरीका तै बात कोनी करता, नुए बात करे सब तै। तो ठीक है, यो फोन ने तैं संभाल ले, जिसका भी आवै ना तैं ठा लिए। इब ठीक सै, पहले दे देता। कोई फोन फान। चला, अगर कहना, देख लिया ना। मैं क्या करूंगा बाबू? अरे बच्चों, ये फोन आने वाले हो, क्या करेगा? उल्टे काम करे है, हैं? इतनी बढ़िया बहू आ रही है, क्यों बाहर ना तू मुंह मारे है? पागल हो गया के? दिमाग में कमी है? अरे सबका दिमाग में गंद भर दिया उसने। तो इसी बात करे क्यों तू? मौका ही ना दे बोलने का। अरे दिखना नहीं है थोड़े। कमी भी कोनी मानना नहीं तो। बकवास करे है। एक बात बताओ ने, इतनी फूल बरगी बहू आ रही इसके, फिर भी यो नहीं समझता। मैं तो समझाऊं ही छोरा ने, इससे के दिमाग में बेरा नी कौन सा कीड़ा पड़ा है। कीड़ा पड़ा है, घर में खांड की बोरी है, बाहर कुड़ के चक्कर में हांडे सै। तो थारा ही बेटा है, समझाया करो। बेटा मेरा तो मैंने गुनाह कर रखा है कोई? मेरा दिमाग खराब कर देंगे। क्यों रोण लाग रही है? कह दिया। मैं कर्मा ने रोऊं हूँ। तो बोल दिया यार, ऑफिस ना जाऊं इब। ना तू जा ऑफिस, मैं अपने घर चली जाऊंगी। बेरा पट लिया, धाप लिया तू मेरे ते। पागल है के? इसी बात होंदी तो मैं क्यों कहूँ घर क्यां ने? के बेरा, आ रही होगी जद की मैं जी में। हाँ, आ रही थी तेरे गेल ब्याह करण की और सदा रहण की। बस रहण दे, ये बात ना बनावे। बात कोनी बनांदा, ठीक है ना? इब ऑफिस भी जिद्दे जाऊंगा, जिद तैं कह देगी, यो फोन भी संभाल। उड़ै तो मैं आगे तन्ने मेरे ती दे दिया था, इब इसने तैं ही राख। क्यों कर रहा है तू इसा? नू बता मेरे ती। के कर दिया? जरूरी है के तने बाहर फोन करने, बात करनी? तो कह दिया रे, इब किसे का फोन कोनी आवा, आओगा ना तो तैं ही उठा लिए और बोल दिए भाई बिजी है। क्यों ना आता, कह दिए बीमार है, बस। हाँ, इब ऑफिस जाना छोड़ दे, है ना? फिर काम में रुकावट आ जाएगी, आगे तनख्वाह कम आओगी, फिर मेरे ती दोष दिए, अक तेरी वजह तै ना करया मैंने काम। तेरी वजह तै किम्मे कोनी हो रहा, ठीक है ना? मैं ऑफिस ना जाता ना, तो बस तेरी ही खुशी खातर चला जाऊंगा। जिद तैं कह देगी, जिद तेरा दिमाग में शांति हो जाएगी ना, तो किसे फालतू छोरी के फोन कोनी आते। सच में किसे के फोन कोनी आन देना? या बात मैं बताऊंगा, तेरे फोन ही दे दिया मैंने, रख इसने। ये खुश हो जा। इसका मतलब तो तू ये गलत सोचे थी प्रिया। जे इसा उसा किमे होंदा तो यो कह ही देता मेरे तै, अक हाँ ले ले तलाक, चली जा अपने घर ने। पर तलाक का नाम लेंदी ए क्यूकर हो गया इसका मुंह? मैं ही गलत थी, इतना शक कर बैठी। सुबह तै फोन ही कोनी आया, कितनी देर हो गई। फोन ही। के चक्कर है यो? व्हाट्सएप पे भी ब्लॉक कर दी, इंस्टाग्राम, इंस्टा पे भी ब्लॉक, नंबर भी बार बार बिजी। समझ में ना के बात हो गई सी। नंबर भी ब्लैक लिस्ट में, के करूं मैं इब? के बात है, दीपक काम पे क्यों नहीं जा रहा? आ लेने दे, उससे बुझूंगा मैं, के बीमारी हो रही है। बूझो, नू थोड़ी काम चालेगा, घर में बैठ के ना बताओ। जो आएगा, ले, सुन गई। तो मेरी बाट देखो थे के? और किसकी देखां? दो चार सैं म्हारे। दो चार तो कोनी। फिर एक बात बता, उन्हें काम पे क्यों नहीं जांदा भाई? तो बाबू काम पर तो रहा है करदा, इब दो चार दिन घर न रह लूं, उसका भी नू हो जाएगी कि कोनी फालतू चक्करां में बाहर। नू कहे तै किम्मे कोनी हो, सुन गया? के कोनी हो? बेटा, नू विश्वास कोनी हो उसके घर न रहे तै। काम करेगा ना जब भरोसा होगा उसके। के काम करेगा? पागल हो गए? ना, बावली बूच बना दिया मैं। हाँ। काम पर जाऊं तो उसका अलग तै रोला। दांतां ने काढे बोल, इसका के कर लिया? उसते बेटा नू विश्वास दिला के तू सिर्फ उस्से का है और किसे का कोई फालतू मैटर नहीं। समझ गया? अनुमान तो सूं कोनी, छाती पाड़ के दिखा दूंगा। छाती पाड़न की बात कोनी बेटा, जो वा कहे ना उसकी बात मान जाया कर तू, खुश राख उसने। तो उस्से की मान के रह रहा हूँ मैं घर ने, और मैंने उससे या भी कह दी कि वा कहेगी ना उस्से दिन जाऊंगा, जिस उसका नू विश्वास हो जाएगा ना, हाँ, इब जा काम पे। हाँ, और फोन तू उसका हाथ में दे दे, जो भी फोन आओगा वा ठा लेगी। बस। हाँ, टंटा खत्म। उससे तो दे रखा था, इब मैं बाहर न जा रहा था, जिद लेके गया हूँ। अरे बेटा, समझता कोनी तू, या शक की सुई हो ने, पूरी हेली ने गेर दे। तो बाबू, हेली ने गेर दे, जिद्दे घर न रुक रहा हूँ, जिद मेरा घर ही नहीं रहेगा, तो के काम करूंगा मैं, किस खातर करूंगा? कमाना तो पड़ेगा। नहीं, बात या है, देख बेटा, वा तेरे भरोसे बैठी होगी इस घर में। हाँ। बता, तो तू उसने भी खुश राख, उसने नू समझा कि जो तू सोचे है ना, वो बात गलत है, ऐसी कोई बात ना है। तो ये बात सोच के घर में बैठा हूँ मैं। हाँ। बेटा, और देख, देख, छुट्टी बताऊं। करे तभी काम कोनी चाले, काम करना पड़ेगा। कोई ना। मान ले, वा नू कह देगी, तू तो घर में बैठा है, ठीक है, इब तू चले जाएगा, फिर दोबारा वो चालू हो जाएगा काम, तू छोरियां तै बात करने लग जाएगा, वा नू भी कह देगी। किम्मे कोनी कह, समझ जाएगी वा। बेटा, लोग लुगाई के आपस में विश्वास होना बहुत जरूरी है, और विश्वास खत्म हो जाए है ना, फिर वा जिंदगी नहीं रहती, नरक हो जाए है वा। विश्वास है बाबू, लेकिन उसका दिल कोनी मानता। देख बेटा, विश्वास पे ही रिश्ता कायम रहे है। अगर विश्वास खत्म हो जाए ना, तो सब कुछ खत्म हो जाए है। रिश्ता खत्म ना हो ना, जिद्दे तो मन्ने या सोचे कि कोनी जाऊं मैं, जब ती वा नहीं कहेगी। उस दिन के कह दी उन्ने, बोला तलाक ले ले, नू ही थोड़ी ना। ना ना, गुड्डा गुड़िया का खेल थोड़ी है। ले, अर जब नू कह दे तलाक ले ले। अरे बेटा, बहू में के कमी है? मान ले, के बताऊं, माँ बाप होगी, के कहूं इसने बता। ओहो, तो इसी भी कोई बात कोनी, हो जाया करे गलतफहमी। आप भी पागल हो रहे हो। इब मैं चा चू पी लूं। पी ले चा। बाकी मैं और रह गया हो तो बता दो। ना। के बतावां हम? कोई बात कोनी। तम राजी राजी रह जाओ बस। अपना घर बसाओ बेटा, उजाड़ो ना। उजड़न तो कोन्या दूं माँ। ठीक है, इतना बस तो विश्वास है तेरे पे। या चाहवां भाई, हम भी उजड़े नहीं। आजकल के बालक किमे सोचे ही कोनी, छोटी बात का बतंगड़ बना दे हैं। अरे किसी से बात करनी हो तो कह दे भाई, बाद में बात करूँ, मैं घर में रहूँ तो बात कोनी करूँ, बस सीधी बात है। ठीक है, जो भी है, चलो, चाय बन गई, मैं ही पीऊंगा। आपने पीनी है के? बनवा ले थोड़ी। बनाए ली चाय। ठीक से, बना ली तो ल्या दे। ले भाई माँ, कह दी उसने भी, कल तो चल जाऊंगा ऑफिस में। अच्छा रे। ठीक से भाई। बढ़िया हो गया, मतलब विश्वास हो गया तेरे पे, है? और क्या? चलो, अच्छी बात है रे। खुशी की बात है बेटा, थारी एक दूसरे की बात बनी रहे। और इससे बढ़िया। माँ, रोटियां बना दे, सांझ के के बनाना है? ए, बना ले। या बेबे। कौन है बेटा? नमस्ते आंटी। नमस्ते। दीपक, फोन नंबर ब्लैक लिस्ट में क्यों डाल रखा है मेरा? Phone number? कौन है या? कौन है बेबे तू? इन तै पूछ लो कौन हूँ मैं, बताओ। ऑफिस में तो है। झूठ भी क्यों बोलो हो? ऑफिस में तो हूँ, गर्लफ्रेंड कोनी थारी? गर्लफ्रेंड? के कहण लाग रही है यार? अर तू पागल हो रही है के? थम पागल हो रहे हो। तो किम्मे भी क्यों बोल रहा है? कुछ भी के बोलण लाग रही हूँ? तन्ने नू कही थी, इसको तलाक दे दूंगा, इतने दिन तलाक ना दिया, मेरा नंबर और ब्लैक लिस्ट में डाल दिया। तू के बात करके बैठा है इसतै? और कौन सै? ऑफिस में। कम से कम इब तो सच्चाई बोल दो, क्यों बेशरम हो रहे हो इतने? अरे, शर्माओ थोड़ी बहुत। डूब के मर जा किते। अरे, तन्ने थोड़ी भी शर्म नहीं आई? अरे, एक बात बता मेरे ती, जब तू इस तै नू कहण लाग रहा है कि तू मेरे ती तलाक दे देगा, तो तलाक दिया क्यों ना? मैं तो कहूँ थी ना खुद तेरे ती, अक दे दे तलाक। मन्ने बेरा था तेरे चलत्तरा का, किसा भला है तू। माँ, ठीक कहूँ थी ना मैं कि अपने घरां चली जाऊँ। बेटा, म्हारे कानी देख ले, यो तो बेरा नी के हो रहा इसके। के हो रहा? कितना समझाया था तू, फिर भी कोनी मान्या। तो किम्मे कोनी माँ, दो बात प्यार तै कर ली तो घर ती आगी। क्यों करी तो तन्ने? या कोनी थी के? 2 साल हो गए बात करता ना आपां ने। अरे, इतनी सुथरी बहू ने छोड़ गी, तू बाहर धक्के खा है। अर किम्मे प्यार की बात ना करी, इन्ने नू कही थी कि 2 साल बाद मैं तेरे तै ब्याह कर लूंगा, उन्ने तलाक देके। ये बता तेरा क्या फैसला है? मेरा यो फैसला है, मैं इसने कित्ते कोन जाण दूं, इसने चाहूं मैं तो। पर मेरा भी फैसला सुन ले, मन्ने ना रहना तेरी गैल, ना तेरे तै कोई रिश्ता राखना। तू के सोचा है, अक पायां में पड़ जाएगा, माफी मांग लेगा और मैं तेरा माफ कर दूंगी? तन्ने गलती कोन करी, पाप कर रखा है, समझ गया? और मन्ने माफ कर दे माँ बापू। बेटा। बस। हाथ ना जोड़े। मेरा हाथ लगाण की जरूरत ना है, इस लायक कोनी तू, अक तू मेरा हाथ लगावे। तो बेटा, गलती तो इसकी है।